राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर मैं आप खातिर एक बहुत प्रेरणादायक सच्ची बात लेके आई हूँ। एक नी, दो हैं भाई, छोटी छोटी। आज छोटी छोटी दो बात बतावांगे इस वीडियो में। एक भाई ने बता राखी है, एक बेटी ने बता राखी है। तो ये बता तो मेरे तै कई दिन की राखी है। तो ये बात है भाई दो महान औरतां के बारे में। तो सुनो भाई, किसी किसी औरत होई है हमारी धरती पे, और ये भाई पतिव्रता तै घाट नहीं है इसी इसी औरत। तो एक वीडियो बनाई थी मन्नै, एक जमींदार का चार बेटे थे, बड्डा ब्याह दिया था तो गुजर गया, फेर वा दूसरे का पल्ला ला दी। तो न्यू कर करके ना वो चारों गुजर गए थे, अर वा बहू अपने सासू सुसरा ने छोड़ के नहीं गई। देखो भाई, वा इसी महान औरत थी, अर है इब्बे, ठीक है। तो देखो भाई, इसी इसी महान औरत हैं हमारी धरती पे, जब यू ब्रह्मांड टिक रहा है, तो वा अपने सासू सुसरियां की देहल पर रही। तो उस बात ने सुन के ना जब बताई थी भाई, भाई ने भी और उस बेटी ने भी। तो पहले सुनो भाई ने जो बात बताई थी, अक बेबे एक गाम सै हिसार जिला कानी, उस गाम की बात बतावा था। तो उसने बताई अक एक जमींदार का एक के बेटा था, और जमींदारा था उसका पूरा, ठाड़ा जमींदार था, अच्छे किल्ले थे। तो वो ब्याह दिया, और उसकी घरआली पहले ही मर रही थी। तो बहू आगी, तो इसे भगवान के करणे होए के वा बहू भाई नई ए नई सी थी, तो बेटा भी गुजर गया। बालक बूलक कोनी होए थे, साल 6 महीने होए थे ब्याह ने। तो बहुत भाई दुख होया परिवार में, रहा है कुछ नहीं, खत्म हो गया सब किमे, सुसरा रह गया और बहू रहगी। के करें भाई, भगवान की मर्जी। तो पीर आल्या ने भाई सोच्या अक दूसरा ब्याह देंगे, ले जाण लाग गए। सुसरे ने भी कह दिया भाई, ले जाणी ए पड़ेगी, और इसकी भाई बालक की के उम्र है, अर आड़ै कुकर रहवेगी या, ये तो भाई सब ने दिखे है के कोई घर में सही कोनी। तो सुसरे ने भी कह दिया, बेटी जा, अर पीर आले ले जाण लाग गए, लेकिन उस बहू ने मना कर दिया, अक कोनी जाऊँ मैं। अक बेटी और आड़ै के करेगी, आड़ै किसका सहारा रहवेगी तू? अक सहारा मेरा सुसरा रहा, यू मेरा बाबू, अर मैं इसकी बेटी। अक ताम तो मन्नै ले जाओगे अर ब्याह कर द्योगे, मैं तो अपना भाई परिवार में हो जांगी खुश जाके ना। बोले, इस मेरे सुसरे की भी सोचो, यो कुकर रहवेगा, इसका कुकर टेम कटेगा, इसने देखो ना। तो सुसरा कहण लग गया, "ए बेटी, मैं तो काट ल्यूँगा टेम, तू कुकर काटेगी टेम, तू ना जिद लावे बिना बात की बेटी, चली जा।" तो कोनी मानी वा, अक ना बाबू, जाऊँ कोनी, आड़े रहूँगी। बाबू बेटी बोले, दोनों रहवांगे, अपना अपना दुख सुख अपना रल के काटांगे। तो भाई घरक्यां ने भी जोर लाया, सुसरे ने भी लाया, कोनी मानी वा। तो फेर उसने भाई बहू ने के सोच्या, वा अपना सुसरे तै लाग गई कहण, अक बाबू, मेरी एक बात मानेगा? मेरा एक बात मन में आई है। अक बेटी को, के बात मन में आई है? अक बाबू, वो सुसरा था भाई 60 साल का। अक बाबू, मैं नू चाहूँ हूँ, अक आप ब्याह करा लो। अक के बोली बेटी, इस उम्र में मैं के ब्याह करा लूँ? 60 साल का मैं हो रहा बूढ़ा, अर कुण मन्नै छोरी देवेगा? कुण ब्याहेगा मेरा बूढ़ा लोग का अपनी बेटी ने? तो वा बोली, अक बाबू, या बात तू मेरे ऊपर छोड़ दे, बस तू हाँ भर ले, छोरी मैं आप ल्याऊँगी, बोल्या। तो सुसरा कोनी मान्या, अक ना बेटी, इब के उम्र में मैं ब्याह कराऊँगा, ये के कहेंगे लोग मन्नै, बूढ़ा लोग ब्याह करा के बैठ गया। अक बाबू, कुछ कहो चाहे, किसे तै हमने कुछ मतलब नहीं, कोई चाहे कुछ भी कहो, लेकिन मैं नू चाहूँ हूँ बाबू, के आप ब्याह कराओ अर अपना घर हट के बस जाएगा, जा आप ब्याह करा लो तो। तो नूना तो भाई उसने खूब जोर लाया बहू ने, आखिर में भाई सुसरा ने हाँ भरनी पड़ी। अक ठीक सै बेटी, जब तू राजी है तो बेबे ना मानदी तो ले करवा दे। तो अपने मिलगी इजाजत, अर अपनी दूर की रिश्तेदारी में तै भाई अपने सुसरा का ब्याह करवा दिया। तो सुथरी ढाल रहण लाग गए। तो भगवान के भाई इसे करणे होए, उस सुसरे के भाई तीन बेटे होए। देखो, या सारी करामात भाई, सारा सब किमे उस बहू के कारण होया। जब वा बहू चली जांदी तो उजड़ गया था भाई सब किमे। सुसरा अपना 5-4 साल में बेचारा एकला कितने एक दिन जीवै आदमी, मर जांदा तड़प तड़प के ना। तो उस बहू की महानता देखो भाई, उसने अपना कुछ नहीं देख्या है कि तेरी जिंदगी कुकर कटेगी ना। उसने भाई कोई, उसने तो भाई ठान ली है कि मन्नै अपनी खुशियां तै कोई मतलब नहीं, मन्नै अपने सुसरे का घर बसाणा है अर मन्नै आड़ै रहणा है। तो तीन बेटे होए, देखो वारिस हो गए भाई घर के, उजड़े हुआ घर बस गया फेर। तो भाई इसी इसी औरत भाई पतिव्रता तै घाट नहीं है, तो इसी इसी औरतां नै भाई जमा दिल तै सलूट है। बहुत भाई सारे ढाल की, न्यूए तो कहा करें हैं कि भाई सब ढाल की औरत हैं, औरत ए उजाड़ दे अर औरत ए बसा दे। देखो उजड़े घर बसा दिया उसने। तो या तो बात बताई थी वे भाई नै, और इब एक बेटी नै बताई थी, वा भी बहुत प्रेरणादायक वे सच्ची बात है। उसने अपना गाम की ये बात बताई थी। अक आंटी, म्हारे गाम में भी एक इसा ए कुछ होया था। अक एक छोरी थी गाम की, वा म्हारे गेल्यां पढ़्या करदी, मेरे गेल्यां पढ़्या करदी, अर वा छह बाहण थी, एक उनका भाई था। तो भाई ब्याह दिया, साल 1.5 साल होया था ब्याह नै, तो उसकी बहू के भाई बालक था पेट में 2-1 महीन्यां का। तो एक दिन वो छोरा ट्रांसफार्म पर चढ़ के नै फ्यूज फ्याज लावै था। तो न्यू कहै थी, वा बिजली नै बगा दिया भाई वो छोरा, अर मौके पे मर गया। तो न्यू कहै थी, सारा गाम में करलाट माच्या था। अक छह बाहणां का एक भाई था अर गुजर गया। अक साल 1.5 साल ब्याह नै होया है, क्यूकर उस बहू की जिंदगी कटेगी, क्यूकर भाई वहाँ बाहण रहवेंगी, क्यूकर भाई माँ बाप रहवेंगे। तो जिस घर में भाई एक बेटा रोए चल्या जा, तो दुख का तो भाई कोई ठिकाणा नहीं रहंदा। गाम गुआंढां लग भाई घणा शोक होवै है इसी इसी मौत का। तो फेर के होया, फेर भाई वो बालक होण का टेम आया जब, तो भगवान के इसे करणे होए भाई, भगवान नै बेटा दे दिया। तो देखो, हटके वो घर उजड़े होया बस गया। वा बहू कित्ते नहीं गई भाई, अपने सुसरे की देहली पे है। 15-16 साल का वो बेटा हो रहा है। न्यू कहै इतनी बढ़िया बहू है वा, बहुत ज़्यादा पूरा अपना आदर मान करे है अपनी नणदां का, अपने सासू सुसरियां की खूब सेवा करे है। Our new कहै उनका घर धोरै मंदिर है, उस मंदिर में भाई कोई भी आ जाए, गरीब गरूबा, कोई भी बाहर का आदमी आ जाए, चाह तै, पाणी तै, रोटियां तै, इतनी सेवा करे है वा बहू। भाई पूरा गाम नै बेरा है इस बात का कि आए गए की इतनी सेवा करे है। तो देखो भाई, वह भी इसी इसी भी लुगाइए हैं इस धरती पे, इसे इसे काम करे हैं। उसने बेचारी ने देखो भाई, जब वा चाहवै तो वा छोड़ के ना भाई सब किमे, अर अपने बेटा ने छोड़ के ना चली जांदी पीर में, अर अपने ब्याह करवा लेंदी, लेकिन उसने ऐसा नहीं करया। वो अपने धर्म पर रही, अपना भाई जो उसका माँ बापां ने सीख दे राखी थी, जो संस्कार मिल रहे थे, तो बहुत बढ़िया भाई खानदान घर की बेटी थी, और खानदान घर की बेटी ए कर सके हैं इसे इसे काम। तो इसी न्यू कहै भलाई ले रही है आंटी पूरा गाम में। तो बोल्या कोई भी कोनी कर सकदा, बाहर का कोई भी आदमी आ जा भाई, उनके जावेगा, चाह तै, पाणी तै, रोटियां तै, इसी सेवा करे है बोल्या वा। अपने सासू सुसरियां की तो भाई करणी ए करणी, बाहर का आदमी की भी इतनी इज्जत करे है। तो पूरा गाम में भाई उस बहू की पूरी इज्जत है। तो देखो वे, ये इसे इसे थांब हैं, इसी इसी महान औरत हैं, जिसतै म्हारा यू ब्रह्मांड टिक रहा है। तो बहुत खुशी हो भाई इसी इसी औरतां की बात सुन के ना, बहुत भाई सीखण नै भी मिला है बहुत कुछ इसी इसी भाई बातां तै। तो बताइयो आपने किसी लगी या बात और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यू ए मिल्या भाई, जिसनै जुकर रहणा है वो नुए रहवै है। देखो भाई, ये भी औरत हैं जो अपना धर्म पै टिकी होई हैं, और वे भी औरत हैं जो अपने भाई जिंदे जागद्यां नै छोड़ के नै, जिंदे जागद्यां धोरै भी कोनी डटदी, अपने खसमां नै भी छोड़ के भाज्जे हैं, अपने छोटे छोटे बालकां नै भी छोड़ के भाज्जे हैं, दूसरी जगह तै तीसरी जगह भाज्जे हैं। वे भी भाई धरती पर औरतें हैं, वे भाई औरत के नाम पर एक धब्बा, एक कलंक है। और ये औरत है भाई, ये एक भाई देवी हैं, देवियां तै कम नहीं है ये। अपनी खुशी, अपना दुख भाई उननै दफना दिया, उननै अपना परिवार ए बना लिया सब किमे। खुशी भी म्हारी इस परिवार में है, म्हारा दुख भी यू ए है, सुख भी यू ए है। अर उजड़े होया घर बसा दिया भाई उस बहू नै भी। इब नू कहो भाई, 15-16 साल का छोरा हो रहा है, अर छह बाहण हैं। देखो भाई, बाहणां नै, वो चाहे भाई ला लो, चाहे भतीजा ला लो। तो बताइयो आपनै किसी लागी या सच्ची बात। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।